अरे, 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 शारदा सैनी मोरो ये दूनों बहिनी, ये दूनों बहिनी, कौना लहुरा कौना जेठ हो। अरे, माते ला देवंव मैं तो पुड़िया अउ नरिहरा रागी, माता ला देवंव मैं तो पुड़िया अउ नरिहरा संगी। भई रे साती का जाला काई रेखे हो। बढ़े रे वासिंग, बढ़े जी। संगवारी हो, मोर संग में हवे बाप बेटा बांस गीत पार्टी, राउत नाचा, कमार नाचा के जो है कलाकार मन हवे, और इखर मन के जो है कलाकारी आप मन ला देखे बर मिलही आज ये वीडियो के माध्यम से, और गोठ बात भी करबो इखर मन के संग में। और एमन जो है लोक विधा ला लेके चलत हे, इखर मन के पीढ़ी, कई पीढ़ी से जो है चले आवत हवे। तो इखर मन से हमन ह गोठ बात करबो, बांस गीत सुनबो। तो बिल्कुल बने रहू हमर ये वीडियो में। तो ज़्यादा देर ना करते हुए सीधा गोठ बात के शुरुआत करता हूँ मैं ह भैया मन के संग में। भैया, सबले पहले तो आप मन के बहुत बहुत स्वागत है हमर चैनल में। जय जोहार। जय जोहार भैया, बहुत बहुत धन्यवाद। का हाल चाल है भैया? सब बढ़िया भैया, बस ये दे हमर जुन्ना सियान मन के विधा ला लेके चलत हन। अपन थोड़ा परिचय बताहू, कहात रहूँ भैया सबो झन। सबले पहली तो परिचय बतात हूँ, मोर पिताजी हे। पेड़ी नाम एकर विभीषण यादव हे, लेकिन लट्टी राम यादव के नाम से जानथे। अउ मोर नाम अमरदीप यादव, भाई के नाम गुलशन कुमार यादव, एकर सुनील यादव, एकर मयंक यादव, एकर नाती हे। अच्छा। मोर भतीजा हे मतलब। तीन पीढ़ी अभी बैठे हुए मेरन। हाँ। हाँ, हाँ। तो तुम्हार गाँव कौन सा हरे और जिला कौन से में आथे भैया? मोर गांव हरे मोहेरा, विकासखंड मगरलोड, जिला धमतरी अउ छत्तीसगढ़ के रहवइया हरव। तो ठीक है भैया, हमन गोठ बात तो करबो, शुरुआत दोहा से करथन कहात हन, तो बबा दोहा पार देतेस कहात रहे हो। हाँ, हाँ। अरे रे रे रे, एक में बोए राम केरी, अउ एक में बोए खेदार, एक में बोए हरदी कमरा, अउ देवता हवे निरई माता के आधार। हाँ, अच्छा। क्या बात है, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया भैया। आप मन के जो है बाप बेटा बांस गीत पार्टी बहुत फेमस है भैया, हमन ह देखथन और लोक विधा ला लेके चलत हो आप मन, तो ये जो है विधा ला लेके चलत हो, एखर बारे में हमर दर्शक संगवारी मन ला बताहू कि कैसे टाइप के जो है शुरुआत होए रहिस हे, कतेक पीढ़ी अभी चलत हे। बोल श्री कृष्णा भगवान की जय, गौ माता की जय, बोल धनेश भेसवार की जय, बोल निरई माता की जय। बांस गीत जो गाथा हो, ये कब से करत आत हो बांस गीत के जो है प्रस्तुति ला? येला मोर दादा हा, आज है तीसरा पीढ़ी हो गए भाई दादा। अउ ये मोर दादा मन हा तीन भाई रिहिन। बड़े के नाव धनेश भेसवार, अउ ओकर भाई के नाव गणेश, ओकर छोटे भाई के नाव गन्नू। ये मन हा बांस बजाए त मोला तीर में राखे रहय मोर दादा मन हा। तीर में राखे रहय त ले बांस ल बजा, अइसे कहय। त तुमन बजा के सिखोहू तब बजाहूँ, अइसे कहूँ। धर न बे, अइसे कहय। तब मैं ह धर के बजाऊँ दादा। अब उही करा ले मैं ह सीखे हूँ बांस गीत ला। अब उहाँ ले हमन थोकिन चेतलग में दू भाई रहेन। अब मोर बड़े भाई ला अंजोरी कहय, अउ छोटे भाई ल विभीषण। त ये मन मोर दादा मन किहिस, "चलो दुनों भाई बजाओ," अइसे कहय। त दुनों भाई गान अउ बजान दादा। त कुछ दिन बजाएन। अब बजाए के बाद में मतलब 20-30 साल ले मतलब ओकर संग में बड़े भाई के बजाएंव गाएंव। ओकर बाद में मोर बड़े भाई ला डोंगर तहन भैंस चराय ल गिस, डोंगर हन मार दिन दादा। अच्छा। हाँ, हाँ, जान सहित। जान सहित। जान सहित। मार दे? और दुश्मनी से जंगल में। दुश्मनी से, अच्छा। हाँ, दइहान चराय ल गे रिहिस गाय भैंस। हाँ, हाँ, हाँ। त दुश्मनी से जानथस, रउते रउत मैं चरात रहेंव, त लो चरा दिस अइसे वाला। अरे बाप रे। त दुश्मनी से। ओकर बाद में मोर दादा किहिस, "चलो ठीक हे," अइसे किहिस। अब मोर दादा ह नइ जानत रिहिस, मोर भाई खतम होइस तेला, ओकर बाद में खतम होइस मोर भाई ह। तब मोर भाई खतम होए बाद में मैं सोचेंव, ये चीज ह सब मुक्त हो जाही, बांस बांसुरी ह। अउ मैं बजाहूँ, त सदा दिन मोर दादा मन के नाम रोशन चलत रही। त उही करा ले मैं ये कला ल पकड़ेंव दादा, मोर बांस बांसुरी, मोर बड़े भाई, मोर दादा पैती के सदा दिन रिहिस हे। अउ तीन पीढ़ी के बांस ला मैं बजाएंव, वो बजा के सीखेंव। अउ उही करा ले सीखेंव त आज राम रोशन चलिस, अब मोर बेटा मन होइस ना, त मोर बेटा मन ल सिखाएंव। अब ओकरे आधार में ये तो पुरखा के नाम ल जगावत हन गा। नाती घलोक सीख गे लगत हे। नाती घलो सीख गे। हाँ, नाती घलो सीख गे। चलो, ठीक है, तो गोठ बात जारी रही, बांस गीत बजाहू, सुनाहू भाई। हाँ। चलो। बोल श्री कृष्ण चंद्र भगवान की जय। अरे, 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 शारदा सैनी मोरो ये दूनो बहिनी, ये दूनो बहिनी, कौना राहुरा कौना जेठ हो। अरे, कोने ला देवां मैं तो पुड़िया अउ नरिहर बासिंग, कोने ला देवां मैं तो पुड़िया अउ नरिहर बासिंग। भाई रे, काहे का जाला काई रे के हो। बड़े रवा से बुआ रे जी। अरे, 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 शारदा सैनी मोरो ये दूनो बहिनी, ये दूनो बहिनी, कौना लाहुरा कौना जेठ हो। अरे, माते ला देवां मैं तो पुड़िया अउ नरिहरा रागी, माता ला देवां मैं तो पुड़िया अउ नरिहरा संगी। भाई रे, साथी का जाला काई रे के हो। बढ़े रे वासिंग, बढ़े जी। अरे, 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 इतना के बेरिया में कोन देव ला सुमारंव, कोन देव ला सुमारंव, सब देवता गए हे आना लोक हो। अरे, इतना के बेरिया में चंदा सूरज ला सुमरंव, इतना के बेरिया में चंदा सूरज ला सुमरंव, भाई रे भूमि ला कराथे अंजोर हो। बढ़े रे वासिंग, बढ़े रहिए। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। ये बांस ला जो बजाथव भैया, बहुत मेहनत लगथे। देखत हन हमन ह, जो आप मन ह फूंकथव, जो सांस भरथव, एखर पीछे जो मेहनत रहिथे, ओला आपे मन समझ सकथव। थोड़ा अनुभव बताओ भैया। हाँ, मेहनत ला पूछो, बहुत अच्छा बात पूछे हो। अब एमे भैया, बहुत दिन तक ले हमन अइसने फूंके के प्रयास करत रहेन। जब छोटे रहे होते, इतने बड़ रहे हो छोटे, पिताजी के साथ बैठो, बाबूजी के साथ। हाँ, त अब्बड़ दिन ले तो हाथ नहीं अमरात, एके हाथ में धर के अइसे फूंको। दोनों हाथ नहीं अमरात, छोटे रहो त एके हाथ में अइसे फूंकत जाओ। त धीरे धीरे हाथ अमरात गिस, अमरात गिस, तब बहुत बहुत साल तक ले ना, मतलब सांस ले नहीं सीखे रहे मैं, हाँ। त सांस ला टोर टोर के बजाओ। अब अइसे हो गए कि अब सांस ले सीखे हो ना, त कुछ हवा ला एमे लेना पड़थे अउ कुछ हवा ला अपन सांस ले बर मतलब रोकना पड़थे। तो ये बांस जो रहिथे भैया, छोटे रही त नहीं बने? छोटे रही त कानी पड़ जाथे ना थोड़ा सा आवाज ह। हाँ। बड़े में ही अच्छा लगता, मतलब हाँ, बजथे। आवाज ह कानी पड़ जाथे। हाँ, त कई ठो एकर से बड़े भी रथे, वो जुन्ना बांस हवे, वो वाला बांस ह। हाँ। बाबा, ये बताओ, अभी तक से जो है, अतना साल के उम्र से आप मन ह बांस बजाथव, बांस गीत गात हव, तो अपन अनुभव ला बताओ आप मन ह, और कहाँ-कहाँ जो है अपन प्रस्तुति दे हो, कोई फिल्म विल्म में भी गए हो कि नहीं, थोड़ा बताओ। गे हन गा, मिथिलेश साहू के मया दे दे मया ले ले में राउत नाचा हे। हाँ, तेला हमन ला लेके मतलब हे करे हे। हाँ। आदरणीय हमारे अउ प्रेम चंद्राकर सर जी हे, भूपेंद्र साहू सर जी हे, मिथिलेश साहू सर जी हे, ममता चंद्राकर दीदी हे, एमन सब बहुत अच्छा फिल्म बनाए रहिस हे। लगभग 2000 में बनाए रहिस हे, सन 2000 में। 2000 हो, लगभग वही 4-5 में से कुछ हरे। हाँ, मया दे दे मया ले ले पिक्चर में, ओमे दोहा पारत हे, ओमे 9 साल के रहे ओ समय। अच्छा, फिल्म में आप हो? हाँ, महू हावो। छोटे बच्चा हावो, मैं समझ जा। जी, जी। अउ ये दोनों भाई हावन हमन, बाबूजी हे, दोहा पारत हे ते ह। हाँ, हाँ। अउ मनोज वर्मा सर जी हे रायपुर वाला अउ स्वप्निल स्टूडियो वाला। त वहू सर एक ठो फिल्म बनाए रहिस हे, जे फिल्म ला छत्तीसगढ़ के पहली फिल्म हे जे नेशनल अवार्ड मिले रहिस हे। भूलन दमेज, भूलन कांदा, भूलन कांदा वाला जो गाना चलथे ना, हाँ, वो फिल्म में वो बांस गीत के हमर भूमिका निभाना, हाँ। बांस गीत के। और एक ठो और फिल्म हे, मोर मन के सुआ उड़ा गे, राजेश अवस्थी वाला। मतलब वही हीरो हे, प्रकाश अवस्थी के भाई, जे गुजर गे हे बेचारा ह। हाँ, हाँ। और ओकर फिल्म हे मोर मन के सुआ उड़ा गे वाला जो गीत नहीं, मुक्तांगन में शूटिंग होइस हे। हाँ, तो पूरा चाय वाला फिल्म के। हाँ, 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 वही गाना में हवे हमर बांस गीत ह। और बाकी अपन अलवा जलवा गीत लिख के अलवा जलवा एल्बम के यात्रा चलत हे। अच्छा बाबा, वो कहाँ कहाँ गए हे बांस गीत के प्रस्तुति दे बर? ये बांस गीत के प्रस्तुति दे बर दादा, पहली नहीं, हमन हा भुखमरी के जमाना रहय। हाँ, जंगल में रहय, चरात रहन। त कहीं जगह में कुछ कार्यक्रम होय, तब गांव वाला मन लेगे लाए हमन ला। तब जंगल ले बांस बजाए बर जान। हव, त अलवा जलवा गीत ल गान, अउ बांस ल बजान। हव, तब वो जगह में अइसे कहय ते मतलब छुट्टी होय हमर मन के बिदागरी, त एक ठन नरियर दे अउ 10 रुपया पैसा। अच्छा। त वो खुश हो जान हमन। हाँ, 10 रुपया पैसा भेंट करे हे अउ नरियर भेंट करे हे, अउ बहुत मिले हे हमन ला, अइसे कहन। त वो बखत दादा हमन ह बोए रहेन, तेला हमर लइका मन लुवत हे। लुवत हे, हाँ। हाँ, हाँ। तो बाहर गए हो कि नहीं छत्तीसगढ़ के बाबा? मैं ज्यादा नहीं गए हूँ। हाँ, हाँ। अब गए हूँ त इही कर जंगल झाड़ी गांव मन में घूमे हूँ गा। अब लइका मन ह देश विदेश घूम गे दादा। हाँ। पहली तो लोगन मन चाव से सुने बांस गीत ला, कैसे बाबा? हाँ, बांस गीत के अतका रहय प्रेमी, हाँ, ते कुछ बता नहीं सकों। ततका बता, थोड़ा बहुत बता भाई, पहले की बात ला। पहली की बात ऐसे रहय, हमर दादा मन ह गाय भैंस ला दुहे के जब टेम होय, हाँ, पहली चार टप्पा बांस ला बजा ले। गाय भैंस ला दुहे के टेम में, अभी बेरा नहीं होय हे कहय, बांस बांसुरी बजाए। हाँ, तब उही जगह में वो कहय मही बेचे ल जाए, मही बेचे ल जाए त हमर दाई मन ह मही बेचे ल जाए त मोलहा रहय दादा, मोलहा में पांच मोलहा मही देतिन नहीं, तब एक मोलहा मही अहे दे धान। हाँ, तब कहय, "भोथी काट के रही बना ले अमली जरी ठर्रवा, त यही रीन होते, गिंजर गिंजर के मही बिलते, गलियन मोलहा चमकइते, त यही रीन होते," कहय। ऐसे गाना गाए हमर सियान मन ह का। हाँ। तब पहली जैसे गाय चराए जात रहे हो, तो कतेकन गाय गरवा चरात रहे हो पहली? बिकट गाय भैंस रहिस दादा। 80-90 ठन भैंस रहिस मोर दादा के। अच्छा। 80-90 ठन भैंस, आज भेसवार डोकरा कहत नहीं। आज ये मगरलोड ब्लॉक में फर्स्ट नंबर रहिस हे मोर दादा ह। अउ तीनों भाई के कृपा से हमू मन ला अब तीन चार पीढ़ी होगे गाय भैंस नहीं छोड़े दादा। मोरो करा अभी 50 ठन गाय भैंस हे, मोर लइका मन सेवा करत हे। हाँ। अउ गोठ बात करथन भैया मन के संग में। भैया, तहूँ थोड़ा बतातेस अनुभव, कलाकारी लाइन में जुड़े हो, बांस गीत के, राउत नाचा, कमार नाचा, थोड़ा अपन अनुभव बताओ, कतेक साल से जुड़े हुए हो, का कुछ अनुभव हे? ए भाई, बताइए भैया। दो शब्द तहूँ बोल ले अपन अनुभव ला, कैसे लगथे, जाथव भाई, भाई? कब से जात हो? बहुत छोटे से जात रहेन, साइकिल के जमाना रहिस तब के। हाँ, ओकर पहली रेंगत भी जात ओकर पहली रेंगत भी जात रहेन। अउ रेंगे के बाद बाबूजी हमन ला खंधैया घलो बैठार के लेगे। पूछत हो तो बतात हो, हमर मन के हे ऐसे गुजरे हे देवांगन जी। मतलब हमर पिताजी हा, मोर लइका हा, मन हा कलाकार बने, हमर राउत जात के, हमर छत्तीसगढ़ के कला संस्कृति ल जिंदा राखे, ऐसे कहिके साइकिल के जमाना नहीं रहिस हमर घर, मतलब साइकिल के जमाना रहिस, लेकिन हमर घर साइकिल नहीं रहिस, ऐसे गरीबी स्थिति रहिस हे। त हमला बाबू ह दोनों भाई खांध में बैठारे अउ तीर तीर गाँव में मड़ई मेला होय, सामाजिक सम्मेलन होय, ते मन में बांस गीत गवाए लेगे। हव। त जेब ला हमन ह, घुंघरू ला हमन जेब में धर के जान, झोला भी नहीं धरे। ऐसे गलत दौर से गुजरे। हाँ, ऐसे दौर से गुजरे हन। त अब तो पुलिया बन गे मोहरा ह, हमर मोहरा नदी में नहीं गा। त हमन ह वो समय में डोंगा चलत रहा, त डोंगा में नहाकन, अउ डोंगा चले के, मतलब डोंगा नहीं चले के रही रहा, मतलब पानी कम रहा, त जांग भर, कनिहा भर, पेट भर पानी नहाक के बांस गीत गाल जान। अरे बाप रे। हव, नदिया ला। तो आप मन के पढ़ाई कहाँ तक होय भैया? अब पढ़ाई तो हमर ऐसे बाबूजी के सपना रहिस हे, सबो बेटा ला, मोर सबो बेटी बेटा ला फुल पढ़ाहूँ लिखाहूँ करके। गाय भैंस चरा चरा के फुल पढ़ात लिखात रहिस हे। त ज्यादा हमर बड़े भाई ज्यादा पढ़ पाइस हे। अउ उही दरमियान, मतलब, उही समय एकर तबीयत खराब हो गे बाबूजी के। त हमर मन के पढ़ाई कम होइस, दोनों भाई के मिडिल क्लास तक के होइस हे। भैया के? ओकरो वही सेम, सेम। अच्छा। दू शब्द आपो मन बोल लो भैया, थोड़ा अनुभव बताओ अपन। सबसे पहले तो आप ला बहुत बहुत धन्यवाद भैया। आपो मन ला धन्यवाद हे भैया। कि अतके दूरिहा ले आपके गाँव ले गोठ बात करे बर यहाँ आओ। जी, जी। त मोर कला के शुरुआत वही रहिस भैया। हाँ, हाँ। अउ बचपन में तो हमर बाबूजी ह तो गाय भैंस चरात रहिस हे। पढ़ाई में रुचि नहीं रहिस मोला। कला संगीत में ज्यादा रुचि रहिस, गाय भैंस कला संगीत में। जी, जी। अउ सब संगवारी मन स्कूल लेगे ल आए ना, तब मैं ह भाग के घर आ जाऊँ। अच्छा। रामायण वामायण। हाँ, ऐसे रहिस ना। अउ कहीं कुछ भी कहीं होत रहे ना, त जाके बैठ जाऊँ, नाचा पार्टी हो चाहे आगू में बैठ के रात भर नाचा देख दऊँ। मतलब शुरू से मोर ललक रहिस कि ऐसे बजाते हूँ, ऐसे कहिके जो मोर सोच रहिस ना, वो हर सपना पूरा होय। ये जितना मोर वाद्य यंत्र हे ना, ओमे सब चीज ल बजात हूँ, सब वाद्य यंत्र बजात हूँ। बेंजो से, मोहरी से लेकर तबला, नाल, पेट, बांसुरी, हर चीज बजाथे। पूरा ए से पूरा जेड तक बजात हूँ। बहुत बढ़िया। हाँ। अउ हमर रामायण क्षेत्र के देन हरे, हमर नाम लेना चाहूँ, हमर गांव के सियान। हाँ, अउ बांस गीत के यात्रा तो बताए छो, हमर पिताजी हमर यात्रा करिस तब इतना दूर तक पहुँचे नहीं से करके। अउ रामायण क्षेत्र में हमन जब गेन ना, तब हमर गांव के बुजुर्ग सियान हे, आदरणीय हमर त्रिलोचन श्रीमाली जी, अउ घनश्याम श्रीमाली जी, चेतन श्रीमाली जी, दऊलाल सोम जी, अउ गणराज पटेल जी, इकर मन के संगत धरेन, तब हमन ह रामायण के क्षेत्र में घलो थोड़ा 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 पेटी वेटी बजाए के या गाना गाए के ऐसे। तो आज अभी के डेट में अलवा जलवा गायक तो नहीं कहा, अलवा जलवा मुख्य गायक के रूप में हो मोर श्री राम मानस परिवार में। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया भैया। अउ हमन गीत संगीत थोड़ा सुनबो। छोटू, तहूँ थोड़ा कुछ बोल भाई, कौन से कक्षा में पढ़थस अभी? का ठन दोहा पार। हाँ, दोहा पार जी एक ठन। मयंक यादव। हाँ। का पढ़थस? तीसरी। तीसरी। चल, एक ठन दोहा पार बढ़िया। अरे रे भाई रे, का पार बजाए बजनिया, मोरो मन नहीं आए रे, तोला धुन गोड़ के चुटकी झूलन पार बजाए। अरे, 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 बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। चलो ठीक हे भैया, एक ठन अउ हमन गाना सुन लेतेन, कहात रहेन भैया, बांस गीत। बांस गीत ना? हाँ, बांस गीत। हाँ, त आप जम्मो दर्शक ला मैं बताना चाहूँ, अब हमर कला जगत के यात्रा तो करइया हमर पिताजी हरे, त बीच में अचानक एला लकवा के शिकायत होगे, त ओकर हाथ ह नहीं, काम नहीं करे, एक हाथ ह ऐसे ऐसे। हाँ, त बांस नहीं बजा पाए, अलवा जलवा गीत गा डारथे। तब जीवित रखना हे, तब कैसे करबे? दोनों भाई अलवा जलवा गाथन, दोनों भाई एकर साथ बजाथन। क्या बात है, चलो, बढ़िया। त आप मन ला सुनाए बर जाथन बांस गीत। बिल्कुल, बिल्कुल, चलो, ठीक है, लो भैया, आप मन गाओ। अच्छा। अरे, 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 पहिली मैं सुमरथों भैया रे, मोरो माता सरसती ला ना। अउ दूसरा मैं सुमरथों भैया रे, मोरो माता जी गणेश ला ना। अउ तीसरा मैं सुमरथों भैया रे, मोरो माता जी मैं पिता ला ना। चौथा मैं सुमरथों भैया रे, मोरो संत समाज ला हो। वाह रे मोर फोही, आगे बढ़ा ली मोर भैया बजकरी। सैरा। अरे, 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 निरई करा सुमरथों भैया रे, मोरो निरई जे में माता ला ना। अउ तारी करा सुमरथों भैया रे, मोरो तारी जे में देवता ला ना। अउ खड़ा मा करा सुमरथों भैया रे, मोरो खड़ा जे में दाई ला ना। गाँवे करा सुमरथों भैया रे, मोरो माता जे में शीतला ला हो। वाह रे मोर फोही, आगे बढ़ा ले मोर भैया बजकरी। निरई के सुमरो निरई माता ले, मोहरा के सुमरो हनुमान कथे। अउ श्री कृष्ण के बंसी ला सुमरो कि अर्जुन के सुमरो सौ बान कथे। उठा लो भैया बांसी। बहुत बढ़िया भैया, बहुत बढ़िया। तो भैया, अभी वर्तमान समय में आप मन ह कौन कौन से जो है लोक विधा ला लेके चलत हव? अभी वर्तमान में अभी चलात हन, जब मतलब शुरू से हमर बाबूजी हे, जब से वो रद्दा म रेंगा हे तब से। सबले पहिली तो मैं हा हमर स्वर्गीय श्री हीरा सिंह यादव सर गरियाबंद से रहिसे, ओमे गेड़ी नृत्य से जुड़े रहे हों। हाँ, ओकर बाद में अइसने कोई जगह अइसने कार्यक्रम होय, स्कूल कार्यक्रम, तहूँ मन में लेगत जाय मोला, एनएसएस कोई कार्यक्रम होय, धीरे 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 मोला लोक मंच तक के लेगिस सर हा। हाँ, त अभी के वर्तमान में अभी चलात हन हमन हा बाप बेटा बांस गीत पार्टी, आदिवासी कमार लोक नृत्य दल, अउ जय निरई माता राउत नाचा पार्टी, अउ श्री राम मानस परिवार। हाँ। इतना चलथे। हाँ। अउ बाहर गांव से कोचबाग से हे, अउ हमर आदरणीय विप्रेश सर जी हे गरियाबंद से, अउ यशवंत भेड़िया जी हे, एकर पैरी लोक लहर में जाथों। अउ ओकर पहिली सीखे बर रंग सरोवर में भी जात रहे हमर गुरुदेव भूपेंद्र साहू सर जी। हाँ, रंग सरोवर में छूटे नहीं है मतलब। हाँ, सीखे बर जात रहे समझ भाई रंग सरोवर में। अच्छा, ये भैया बांस जो बजात हो अभी, कतेक साल पुराना हरे अउ एला कैसे टाइप के तैयार करे जाथे ताकि वो बज सके? अच्छा, हाँ, ये तो पहिली मतलब अभी भी मिलही, मलेवा डोंगरी में मिलथे, मलेवा पहाड़ में। हाँ, ये बांस हरे, अउ बांस हा हर बांस के नहीं बने भैया। हाँ, भालिन बांस, तेलिन बांस, काड़ी बांस, पानी बांस, अलग-अलग बांस होथे, समझ जा। अरे बाप रे। हाँ, त अलग-अलग बांस के बांस बने जाथे। का हे, कई ठन बांस निंदर रथे, अउ कई ठन बांस पोंडर रथे दे। त जे पोंडर रथे, अउ जेकर गांठ दूरी में रथे दे, एक ठन गांठ हे दे। हाँ। अउ ते गांठ ला अपन सराक डाल के अपन टोर डारथन। हाँ। त एकर छेदा ह चारे ठन रथे भैया बांस के। त एला छेदा करके अपन फिर सुर ताल मिलाथव, हाँ, है नी? लोहा के सराक बनाए रथन, हाँ। ओला आगी म तिपो के छेद करथन। अच्छा। कई साल पुराना हरे भैया? ये तो लगभग, एला तो लगभग 50 साल होथे कथे, बाबूजी बताथे। हाँ, अउ वो वाला ला 100 साल पहिली के, बाबू के दादा परदादा मन बजाए, अइसे। ओ, बाबा के ओकर दादा। हाँ। मोर बाबू के दादा समझ जा, ओकर बाबा। बहुत बढ़िया भाई। त एमे अउ का का कुछ लगाथो भैया? एमे अपन एदे एकर सेफ्टी के लिए समझ जा, एकर पकड़ मजबूती रहे कहिके, एदे तार वार वायर वायर बांध दे रथन, केस वेस में दे, तो तेल वेल पिया के अपन पकड़ कर रखे रथन। तेल वेल पियात रहे ना तो घुना उना नहीं खाए समझ जा। कई ठन अंधियारा वो गोना में काटबे तब थोड़ा सा फर्क नहीं खाथे लकड़ी ला। हाँ, सही कहा था। हाँ। जी, बहुत बढ़िया। तो बाबा, अभी तबीयत थोड़ा ठीक नहीं रहा है, लेकिन मन तो करत होही जाए के। मोर मन अइसे दादा, मैं ननपन में गाय बजाए हों नहीं, छोटेपन के गाय बजात हों, तई मन गाय बजात रथे नहीं तो बजा देंव का, गा देंव का, अइसे मोर मन लगे रथे। फेर मोर मुँह तोतराथे गा, लकवा मार दे, चार घांव हो गे दादा मोर लकवा मारत। त मोर लोग लइका सीखही कहिके मन के रुचि में गा देथों मोर दादा। बहुत बढ़िया बाबा, ये दे बढ़िया सिखा दे हो अपन बेटा मन ला, नाती मन दे गावत बजावत हे बढ़िया। तो ये मेछा जो रखे हो, शुरू से अतनेच बड़े कि एखर ले वो बड़े रहिस मोर दादा के मेछा मन अउ कर्रा कर्रा रहिस हे। हाँ, वो अइसे दोहा पारे, अरे रे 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 कहे। हाँ। अउ भले गाँव मुहेरा भैया कहे। हाँ। अउ ये देवता में पूजे घेंटा कहे। अरे गली में दोहा पारत मोर कर्रा कर्रा मेछा कहे। हाँ, अइसे मोर दादा दोहा पारे गा। हाँ। ते ओकर कृपा से महूँ रखे हों मेछा अलवा जलवा। हाँ। मोर मेछा तक पर नहीं है भाई। नहीं, नहीं, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया भाई। अच्छा, पुराना समय के थोड़ा बात बताते हो, कहत रहे हो, अपन जब बचपन छोटे रहे हो, हाँ। तो गाय चराए बर जाओ जंगल कोती, तो वो दौर में कैसन टाइप के जो है परिस्थिति देखे हो, गरीबी से लेकर के जो है अब तक के जो थोड़ा वो समय में दादा चाउर धान नहीं मिले। मोर दई ददा ह मंगलरोड जाए मही दही बेचे ला। अब मंगलरोड में दही दूध ला बेच के आए अउ 3 कोस के अंतर में रहन हमन जंगल में। त मोर दई ददा चाउर धान ला लाने अउ कूट के ना रात के रांधे अउ रांध के 11 बजे, 12 बजे रात के हमन ला भोजन खवाए बर जाए गा। फिर जंगल में। जंगल में। हाँ, अउ भोजन खवा के आए, हाँ, तैसे रंग क्या वो बाघ भालू के जंगल में हमन ला छोड़ के आए गा। ऐसे बाघ भालू के जंगल, वो बखत बिकट बाघ भालू। हाँ, तो का किस्सा बता बाघ भालू के। बाघ भालू कैसे दादा? अब वो बखत के जिंदगी ऐसे, पेट के नाव जगदीता, संधा खाओ तब बिहना रीता। अब का करबो दादा, अब खाए बचाए ऐसे कहन। अब वही बाघ भालू के जंगल में रहे रहन, अउ गाय भैंस चरान, अउ चरा के लान के हमर दई ददा के आवत ले हमन ह चरा के जंगल में डेरा में कर डारन गाय भैंस ला। अउ जाए ना त पूछे हमर दई ददा, अउ गाय भैंस सब बढ़िया हे नहीं कहिके, तब बढ़िया बढ़िया कहिके बतान हमन ह। एक आध घाव पहुँचाय हस कि नहीं बघवा? कई घाव बाघ भालू ला बराए हंव दादा, फेर हमला नहीं करे हे मोर दादा। हाँ, हाँ, हमला नहीं हमला करे हस गा? आई? नहीं, नहीं करे हंव दादा। हाँ, भगवान के कृपा से हमला नहीं करे बाघ भालू हा। अउ नजर में बाघ भालू देख डारे हंव। हाँ, वो बखत बिकट। गाय भैंस के पिला ल धरात रहे, तेला छड़ाय हंव कथे। छड़ाय हंव दादा। बघवा अगर गरवा के पिला मन ला धर दे हे, हाँ, त लउठी बड़का मार मुरा के धुरे ऐसे करके। चल गा फेंकथे, ऐसे घलो कही कई झन मन सुनइया मन ह। हाँ। फेंकत थोड़े हो। दूध ह दूध रही दादा, पानी पानी रही, मैं राउत के जात हंव, फेर अपन हिसाब से बोलथंव मैं। तेकर सेती सब जगह नहीं बताय, राउत लबारी मारत कही कहिके, हमन बतात रहिथे। राउत मन साले लफरहा हे। तबे ह लफरहा काम नहीं करों, मैं जउन मोर पुरखा करे, ओकर मैं नाम रोशन करथों दादा। मोर दादा ऐसे करे हे, मोर ददा ऐसे करे हे, मोर दई ऐसे करे हे कि मोर दई ददा के नाव लेथों, मोर ददा के नाव लेथों, तब तीन पीढ़ी चलत हे। अउ ये गांव में मैं 35 साल ले बरदी चराए हंव दादा, एक आध कनी नहीं, मुहेरा में। अब इही गांव में आए हंव, तब मोर भूख दुख ह भागिस हे। अउ बहुत भूख दुख धर के आए रहेंव का, तब इही गांव में सब चीज के संपन्न होइस हे दादा। हाँ। एकाध ठन कमार गीत सुनाहू कहत रहेंव भैया। कमार गीत, हाँ। अउ कमार गीत हमन ह अब अलवा जलवा चलात हन। पहिली तो हमर कमार भाई मन संग जात रहेन। हाँ। अउ अभी तो नहीं जात हे भैया मन ह। अउ हमर एक झन अउ वही गुरुदेव हवे, उहू लखपत सिकात हो गए हे, हमर आदरणीय गुरुदेव मित्थल नेताम सर जी। जी, जी। इकर मन के साथ, हीरा सिंह यादव सर जी मन के साथ में बहुत दूर दूर जान मंच मन में। अब नहीं सके त अलवा जलवा टीम ला हमन चलात हन अभी कमार नाचा के। हव, त वो कमार नाचा जब शुरुआत में हमन मंच में निकलथन, वो गाथन, तेला सुनात हंव आप मन ला। हो मोहरिया, टेढ़ा चौपाटी हो ये दनिया, वो दनिया काय चघू दे चाटी। टेढ़ा चौपाटी हो ये दनिया, वो दनिया काय चढ़ू दे चाटी। सुमरन के सुर दे आने, सुमरन के सुर दे आने, ये दनिया, वो दनिया काय मुहेरा चो माटी। इहिन गाँव के हमता बलू, इहिन गाँव के हमता, इहिन गाँव के हमता बलू, इहिन गाँव के हमता। इहाँ के देवी देवता आमचो पाँव परंता बलू, आमचो पाँव परंता। बलू, आमचो पाँव परंता। अब एक झन हमर अउ गुरुदेव अच्छा रे मोर समझ जा, ओ ए दुनिया में नहीं हे। आदरणीय स्वर्गीय श्री भूखऊ राम नेताम जी। जी। हाँ, ओ गाना मोला सिखो गे हे, मोर असन अब हमर कमार सगा में समाज में नहीं गाए रे, गाना सीख ले रहा कि के। ओ गाना सिखो तो, मतलब, सिखोए तेला गात हूँ मैं, हाँ। अरे, अरे, पर खैलो थथर थेथर माकड़ खैलो हाथी, पर खैलो थथर थेथर माकड़ खैलो हाथी। अरे पटना राजा बागबारी ले सोने दिला देखा लाठी, टोब टोब लोब लोब कहोला केसी, नाका कोरी के मसक दिला पताल गला भोसी। अरे गरियाबंद लिखा पढ़ी महा, लिखा पढ़ी महासामुंद जाही पेसी, टोब टोब लोब लोब कहोला केसी, नाका लिखा पढ़ी महासामुंद जाही पेसी। क्या बात है, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया भैया। तो भैया, ये आगू में जो दिखाई देत हे, एला का बोलथे? ओहू ल थोड़ा बजा के दिखाते हो, का कहत रहे मैं? हाँ। ए हरे भैया, एकर नाम हे, पहिली एकर नाम ला बता देथंव, ओकर बाद बजाहूँ। एला अलगोजवा बांसुरी कथे एला। हव, इही अलगोजवा बांसुरी ला हमर आज 50 से अउ 100 बछर घलो पहिली हमर जुन्ना सियान मन बाबू जी बताथे। इही अलगोजवा बांसुरी ल जंगल झाड़ी अउ खेत खलियान में गाय भैंस चरावत चरावत बजाए कथे। तब इही अलगोजवा बांसुरी ला आज आप मन के पास सुनाए बर जात हूँ। तो ये भी बांसे के हरे भैया? हाँ, बांसेच के हरे भैया। हाँ। चलो ठीक है, स्वागत है भैया। आओ। बोल श्री कृष्ण चंद्र भगवान की जय। अरे अरे, भजो रे भाई गोविंदा जी, भजो रे मना गोविंदा। भजो रे भाई गोविंदा जी, भजो रे मना गोविंदा। नटवर, नटवर, नटवर नांगरे नंदा, भजो रे मना गोविंदा। नटवर नांगरे नंदा, भजो रे मना गोविंदा। बहुत बढ़िया भैया, बहुत बढ़िया। तो बाबा, अउ अभी का का बजा लेथो, का का अउ गाना गा लेथो? आप मन गात रहे हो पहली, अभी तबीयत ठीक नहीं है। अलवा जलवा गाथों दादा। कमार गीत ले ही चाहू चाहत रिस कमार नाचा पहली। अच्छा। मैं गाथों कमार गीत ला। अउ बजाए काम पूरा कर लेथो सब? अलवा जलवा गाथों कमार गीत ला। घचर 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 पैरी के मांजा दे, घचर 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 पैरी के मांजा दे, बाबर दाई बाबर दादा किसो मांजा दे, बाबर दाई बाबर दादा किसो मांजा दे, बोलत मोहरिया। ओकर बाद बाजा बाजथे। चलो बढ़िया भैया, अब समय होवत हे जाए के, अउ कुछ छूटत होही तेला अउ बताना चाहो भैया आप मन हा, अउ कुछ? ऐसे छूटत तो कोई चीज़ नहीं है भैया, सब चीज़ ला बताओ। अउ एक चीज़ ला बताए बर आप ला भुला गए रहो, आप मन पूछे रहो जरूर, अउ पिताजी भी पूछे रहो कि छत्तीसगढ़ के अलावा वो कौन कौन से राज्य में, ऐसे करके आप पूछत रहे, नहीं रहे पिताजी ला, तो ये नहीं बता पात रहिस हे। अउ गे तो ये छत्तीसगढ़ राज्य अतना तक के गे हे, अउ छत्तीसगढ़ के हर राज्य में, मतलब छत्तीसगढ़ के बहुत ठने जिला में गे हों मैं। रायगढ़ में गे हों, महागौरा गौरी महोत्सव रहिस हे, अउ तो वहाँ 50,000 के प्रथम पुरस्कार रहिस हे। अच्छा, इनाम। हाँ, तो मोर राउत नाचा अउ बांस गीत के प्रस्तुति दे रहे हों वहाँ। तो वहाँ बड़े बड़े टीम रहे, बिलासपुर के मन 80 झन, 90 झन टीम हो, मोर टीम में 25 झन के ग्रुप हे। अच्छा। तो हमन ह एक कोंटा कसन हो जान। तो हमन ह उम्मीद छोड़ दे रहेन, समझ जा। हाँ, लेकिन निरई माता ऊपर भरोसा रहिस। तब भाई अब वहाँ बड़े बड़े टीम हावे यार, अब होही तब कैसनो हो, ऐसे कि हमन ह 100 किलोमीटर दूरिया आ गए रहेन, वापस आत रहेन, समझ जा। हाँ, बड़गड़ राज से। त हमन ह शिवरीनारायण पहुँचे रहेन, वहाँ फेर फोन अइसे कि वापस आ जाओ, कि आप मन ह प्रथम विजेता हो 50,000 के करके। हाँ, त 50,000 प्रथम पुरस्कार में सम्मानित होइस वहाँ। अउ अन्य राज्य में कहत रहे हो, त अभी दो बार से भोपाल में मोर कार्यक्रम होए हे बांस गीत के, क्षेत्रीय शिक्षा संस्थान में होए रहिस हे यहाँ, अउ राज्य से गे रहे हों। अउ युवा महोत्सव होइस हे 2020 में। अउ त युवा महोत्सव में वहाँ घलो मोर बांस गीत अउ राउत नाचा के माध्यम से दे रहे हों। हव, तो राउत नाचा में वहाँ पूरा छत्तीसगढ़ में प्रथम स्थान से प्राप्त होए रहिस मोर राउत नाचा टीम ला। हव। संस्कृति विभाग तरफ से मिलते हैं कार्यक्रम अउ? हाँ, संस्कृति विभाग से मिलथे ना। अच्छा। हव, अभी लगातार विभाग से कार्यक्रम चलत हे। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। चलो ठीक है, तो आप मन के भाई बहिनी होथो भैया? हमन हा चार भाई, दो बहिनी। मोर से अउ बड़े भाई, ओकर बाद में मंझला हरों, मोर बाद के हरे, ओकर बाद के ए भाई हरे। हव, ओकर बाद में मोर बहिनी हे, जे अभनपुर गिरहोला गे हे, अउ ओकर बाद के एक झन अउ बहिनी हे। चारों भाई अभी जाथो बांस गीत में? चारों भाई जाथन। अरे। हाँ, बड़े भाई अभी उही तरफ से कहाँ चल दे। चारों भाई एक साथ जाथन, अउ हर नाचा में। हाँ। रामायण में भी सबो भाई रथन, अउ बांस गीत में भी सबो भाई रथन, कमार नाचा में भी सबो भाई रथन, राउत नाचा में भी सबो भाई रथन। एको बार झगड़ा लड़ाई थोड़े हो? झगड़ा लड़ाई होए रहेन भैया, एक बार होए रहेन। हव, इसने राजिम मंच रहिस हमर, राजिम पुन्नी मेला में। हव, वहाँ 2020 के बात हरे लगभग। हाँ। नहीं, 2019 के बात हरे। हाँ। हव, तो 2019 में हमन झगड़ा हो गए जात जात एकर सन में। हव, अउ घर ले निकलेच के बर, इहें संभर के जाना वाला रहा है। त अइसे झगड़ा हो गए, त नहीं जाओ कथे, नहीं जाते, मत जा सके मेला। तहन ओकर बाद में सब झन गाड़ी में चढ़ गेन, अउ कतका देर कैसे रंग के होइस, अउ पाछू धान चढ़ गए, अउ मैं आगू में बैठे रहा हूँ, अउ सीधा राजिम में जाके उतर के देखते हो, तो एकरो दर्शन हो गए वहाँ। ये कतना देर चढ़ गए ऐसे की के। ते बिना ड्रेस के गे रहा हूँ, बिना ड्रेस के मंच में नाचे, यूट्यूब में डलाए हो राउत नाचा। बहुत बढ़िया भैया, तो इसको घलो होथे कभू कभू। त झगरी झगड़ा हो जाथे रे करा, अउ मंच में जाथे एक संग दुनों कोई गाना गाथे। बहुत बढ़िया। कैसे लगथे बाबा, जब चारों बेटा ये दे प्रस्तुति देथे, एके जगह जाथे कार्यक्रम में, कैसे लगथे? मोर उम्र ल देख, अउ मोर चार झन बेटा हे, दू झन बेटी हे, अउ मोर चारों बेटा अभी एक्के में हे दादा। हाँ, एक्के में हे। माने खुशी मिलथे? खुशी, एकदम खुशी। तब मोर चार गाँव लोकवा मारे हे, अउ बिकट सेवा जतन में जियत हो। बोलो। पुरखौती परंपरा लेके चलत हे बढ़िया। चलत हो, चलत हे दादा, पुरखौती हे, त मोर नाम रोशन चलत मोर दादा मन के। अउ मैं कथों अपन रद्दा म जाओ, अपन रद्दा म आओ, अउ लंद फंद से, मंद मतवारी से बच के रहो। अभी मोर लइका मन अइसन रद्दा म नइ गे हे दादा। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। हाँ। भाई, जाए के बेरा हो तो कुछ संदेश देना चाहू आप मन ह? संदेश तो यही देना चाहूँ भैया, हमर छत्तीसगढ़ के जतिक झन कलाकार हे, हमर यादव समाज ला घलो देना चाहूँ अउ अन्य समाज ला घलो देना चाहूँ। हमर छत्तीसगढ़ में ऐसे ऐसे पारंपरिक लोक विधा, लोकगीत मन हे, ये गीत मन ह पूरा नंदावत हे, समझ जा। हव, तेला हमला जीवित रखना हे। अउ जम्मो हम मोर देखइया, मोर मितान चैनल के देखइया संगवारी मन से निवेदन हे, हाथ जोड़ के प्रणाम भी करत हंव भाई, कि हमर छत्तीसगढ़ के जतिक कला संस्कृति हे, लोकगीत हे, ये सब ला सहेज के रखो, अउ एला आघू बढ़ाना हे, जतिक जुन्ना सियान मन के गीत संगीत हे तेला। अउ हमर यादव समाज बर घलो बोलहूँ, हमर राउत नाचा, बांस गीत हे, अउ साथ में हमर लाठी चाल करथन, हमन अखाड़ा खेलथन, अउ ओला भी जीवित रखना हे। त इही संदेश देना चाहूँ। अउ मैं तो ऐसे कोई कलाकार नो हों देवांगन जी, लेकिन एक प्रयास है मोर कि हमर यादव समाज के, हमर छत्तीसगढ़ के कला संस्कृति ला जीवित रखना है करके एक प्रयास है, अउ जियत भर मोर प्रयास करना है, समझ जा। बिल्कुल भैया। त कोई भी अगर कलाकार अगर सीखना चाहत है बांस गीत, त मैं हा कलाकार तो नो हों, फिर भी जहाँ तक के मैं जानत हूँ, वहाँ तक के मैं हा गा के, बजा के, ये सिखोए के प्रयास करहूँ, समझ जा। बहुत बढ़िया। बहुत बहुत धन्यवाद भैया, आप मन समय दे हो तेखर लिए, और आप मन ला मैं जतना धन्यवाद दूँ कम है। और मैं एखर साथे वीडियो ला आखिरी करत हूँ संगवारी हो, कैसे लगी जरूर कमेंट करके बताओ। मिलथन अउ नवा कलाकार मन के संग में, देखत रहो आप मन हमर मोर मितान चैनल। जय जोहार, जय छत्तीसगढ़।